আমাদের প্রার্থী জিতবে আমাদের প্রার্থী মাননীয় পুরুষোত্তম রায় বর্মন মঞ্চে উপস্থিত আছেন। আমাদের এই এলাকার পার্টি সেক্রেটারি কমরেড রতন দাস, কমরেড শুভাশিস গাঙ্গুলি, আমার খুবই প্রিয় বোনেরা ভাইরা, আপনাদের সবাইকে আমার নমস্কার, প্রণাম আর সালাম জানাচ্ছি। আমি তো এই কথা বলবোই কি প্রথমে আপনার বাজি মেরে গেছেন, জিজ্ঞেস করুন কেন। আমি শুনেছি কি এলাকায় কোনো মিটিং হতে দেবে না। যারা এখানে সমাজ বিরোধী আছে ওরা ভেবেছে কি মানুষ একবার যখন নতুন সরকার এসছে তার আতঙ্ক দেখে মানুষ আর বেরোবে না। কিন্তু আজকে এই মিটিং এই এলাকায় করে 2018 পর এই এলাকায় কতবার হামলা হয়েছে, আর আজকে আপনারা এখানে এই এলাকায় মিটিং করে আপনারা এই সমাজ বিরোধীদের দেখিয়ে দিয়েছেন কি আপনারা আছেন, আপনারা ভোট দেবেন, আপনারা ওদের মাফিয়াকে হারাবেন। এবার এটা আপনারা ঠিক করেছেন। আমি আর একটা কথা বলতে পারি আর চাই, আমি শুনেছি কি এই কাজীপাড়ায় অনেকবার যারা আমাদের দেশের সংবিধানকে মানে না, যারা আমাদের দেশের বিভাজিত নীতি করার চেষ্টা করে, 3 বার এই এলাকায় হামলা করার চেষ্টা করেছে। ওরা ভেবেছে এই এলাকার মানুষের যা সাম্প্রদায়িক একতা আছে সেটা বিভাজিত করে ওরা নিজের নফরতের বীজ এখানে ওরা লাগাবে। আমি শুনেছি কি কাজীপাড়ার, বিশেষ করে কাজীপাড়ার মহিলা ওরা ঠিক করলো কি এবার যদি মাফিয়া আমাদের এলাকায় আসবে আমরা এগিয়ে ওদের এখান থেকে তাড়িয়ে দেব। আর আমার ধন্যবাদ জানাতে চাই, আমি ধন্যবাদ জানাতে চাই যারা কাজীপাড়ার আমাদের এখানে বন্ধুগণ যারা আছে, আমার দিক থেকে আমার কাজীপাড়া মেয়েদের আমার সালাম জানাবেন কি ওরা ঐক্যবদ্ধ তরিকাতে ওরা এই দুষ্কর্মীদের তাড়িয়ে দিল। এটা হচ্ছে মানুষের ক্ষোভ এই সরকারের বিরুদ্ধে। हम लोग जानते हैं ये माइक ठीक है क्या? इसका वो आवाज आ रही है थोड़ा कम, थोड़ा हिंदी बोल लेती हूँ, ठीक है? समझ में आएगी? हिंदी बांग्ला मिशे बोलबो। मैं ये कहना चाहती हूँ कि इस बार त्रिपुरा की जनता के हाथ में एक जबरदस्त मौका है। 5 साल इस सुंदर त्रिपुरा का नाश करने के लिए ये भारतीय जनता पार्टी ने डबल इंजन सरकार के नाम पर यहां जो राज चलाया है, मैं ये कह सकती हूं ये डबल इंजन का मतलब डबल इंजन का शोषण, डबल इंजन का लूट, डबल इंजन का हमला, डबल इंजन का इस त्रिपुरा की जनता जो शांति प्रिय जनता है उस शांति को भंग करने के लिए ये डबल इंजन सरकार ने काम किया। আর সেই জন্য আজকে পুরো ত্রিপুরাতে এক দিক থেকে শেষ দিকে অবধি একটা আওয়াজ উঠেছে, আমরা বিজেপিকে
এই ত্রিপুরায় সরকারকে আমরা সরিয়ে দেব, 16 তারিখে ভোট দিয়ে আমরা সরিয়ে দেব। একটা হাওয়া তৈরি হচ্ছে, মানুষের একটা মত তৈরি হচ্ছে, মানুষের আওয়াজ তৈরি হয়েছে। এই বিজেপিকে হারাবার জন্য প্রত্যেক গণতান্ত্রিক শক্তিকে এক হয়ে এদের বিরুদ্ধে লড়াই করার চেষ্টা করা উচিত। আমরা সে আওয়াজটা শুনলাম, আমরা বলেছি আমাদের মতভেদ হতে পারে, আমাদের তফাৎ আছে, আমাদের পলিটিক্সের তফাৎ আছে, কিন্তু আজকে ত্রিপুরাকে বাঁচার জন্য লড়াইতে আমরা সবাইকে নিজেদের বিভাজন একদিকে রেখে আমরা বিজেপিকে এবার সরাবো, এটা হচ্ছে আমাদের শপথ। আমরা দেখলাম এটা শুধু নির্বাচনের কথা নয়, নির্বাচন আর ভোটে শুধু কথা নয়, এটা আমাদের সংবিধানের রক্ষার জন্য, আমাদের গণতন্ত্র রক্ষার জন্য আজকে এই লড়াই। আমরা জানি এই ভোটের যা অধিকার আছে, আরে বিজেপি আমাদের সংবিধানকে মানে না। আপনারা তো জানেন 1950-এ যখন ডক্টর বাবা সাহেব আম্বেদকরের হাতে কনস্টিটিউয়েন্ট অ্যাসেম্বলির পর যখন সংবিধান তৈরি হয়ে আমাদের देश सामने रखना हुए छे, तब एक शक्ति थी जिसने कहा कि ये संविधान नहीं, हमें मनुस्मृति चाहिए, हमें जाति प्रथा आधारित, हमें मनुवादी संस्कृति के आधार पर हमें ये संविधान चाहिए। 1950 से लेकर 2023 तक बार बार किसी न किसी रंग में, रूप में ये जो शक्ति है आरएसएस का, ये जो शक्ति है हिंदुत्ववादी का, उन्होंने प्रयास किया हमारे देश की चरित्र को बदलने के लिए, हमारे देश के आधार को बदलने के लिए। और दिल्ली में 2014 के बाद से एक के बाद एक उन्होंने ऐसे कदम उठाए, हर मुद्दे पर, हर सवाल पर इस देश की जनवाद के ऊपर, इस देश की धर्मनिरपेक्षता के ऊपर उन्होंने हमला किया। ये कौन सा तरीका है? हमारे देश के संविधान ने हमें अधिकार दिया, हम कौन सा धर्म में विश्वास करते हैं, नहीं करते हैं, कौन सा धर्म को मानकर हम मंदिर जाते, मस्जिद जाते, गिरजाघर जाते, गुरुद्वारा जाते, ये किसी का बाप का देन नहीं है, ये हमारे संविधान ने हमें ये अधिकार दिया है। आज हमें ये बताया जा रहा है, ये आरएसएस का मोहन भागवत जनवरी की महीने जब 26 जनवरी को रिपब्लिक डे का
ये मोहन भागवत ने इंटरव्यू दिया आरएसएस की पत्रिका को कि अगर मुसलमानों को हिंदुस्तान में रहना है, हमारी बात को मानकर चलने की जरूरत है। ये कौन होते हैं? ये कौन होते हैं? हिंदुस्तान की नागरिक के ऊपर इस प्रकार का धमकी देना, और यहां तक नहीं रुके। अगर हम सोचते हैं ये तो केवल अल्पसंख्यक को गाली दे रहे हैं ना, उन्होंने कहा जो भी हिंदू है, जो हमारी बात नहीं मानते, जो हिंदुत्व वाले नहीं मानते, जो कम्युनिस्ट हैं, कम्युनिस्ट का नाम लेकर बोला, उनको भी मानकर चलना पड़ेगा। मैं त्रिपुरा के इस मंच से मैं भागवत जी को चुनौती देती हूं। भागवत जी, आप आरएसएस की चीफ जरूर हो सकते हैं, लेकिन ये हिंदुस्तान की जनता संविधान को चीफ मानते हैं, और संविधान के आधार पर हम अपने अधिकार को मानकर इसका रक्षा करने के लिए एक एक देशभक्त आज खड़ा है। इसलिए मैं कहती हूं, त्रिपुरा निर्वाचन शुद्ध ভোটের ব্যাপার নয়। ত্রিপুরা নির্বাচন একটা সিদ্ধান্তকে নিয়ে দুপক্ষের লড়াইয়ের মধ্যে আমাদের দেশের সংবিধান, আমাদের দেশের গণতন্ত্র, সেকুলারিজম বাঁচার লড়াই আজকে আমাদের ভোট। এটা আমাদের বুঝতে হবে। যারা সংবিধানের বিরুদ্ধে, যারা প্রত্যেক জায়গায়, আমি ছত্তিশগড়ে 10 দিন আগে আমি গিয়েছিলাম, এখানে তো মাইনরিটিস উপর হামলা হয়েছে। ছত্তিশগড়ের সেই গ্রামের মধ্যে যেখানে খ্রিস্টান আদিবাসী আছে, সেই খ্রিস্টান আদিবাসীদের উপর भारतीय जनता पार्टी और आरएसएस একটা সংগঠন তৈরি করে जनजाति सुरक्षा मंचের নামে ওরা একটা গ্রামে গিয়ে খ্রিস্টানদের উপর হামলা করেছে। সেই যা ওদের মানসিকতা আছে, ওদের বিচার আছে, ওদের आइडियोलॉजी আছে कि जहां जहां गरीब लोग अपने जमीन, अपने जल, अपने जंगल के लिए संघर्ष एकताबद्ध तरीके से कर रहे हैं, उसको हम कैसे तोड़ सकते हैं? आप सोचो, सबसे गरीब आदिवासी, संविधान ने हमें अधिकार दिया है, लेकिन यही है भागवत और उनके संघ परिवार के लोग जो गरीबों को भी नहीं छोड़ते हैं। मुझे मालूम है, हमने देखा दिल्ली के अंदर मुसलमानों की बस्ती को बुलडोजर लेकर खड़े हो गए वहां कि ये सब बांग्लादेशी है। ये कौन सा तरीका है? वो सब सदियों से हमारे देश के नागरिक हैं, लेकिन धर्म के नाम पर वो गरीब मुसलमान, जैसे छत्तीसगढ़ में गरीब आदिवासी क्रिश्चियंस के ऊपर हमला किया, वैसे दिल्ली के अंदर गरीब मुसलमानों की झुग्गियों को तोड़ने के लिए बुलडोजर खड़ा हो गया। लेकिन ये लाल झंडा था जो बुलडोजर के सामने खड़े होकर उसको रोक दिया। मेरे प्रिय साथियों, आज देश भर में लोग इस बीजेपी उस दल का चरित्र को समझ रहे हैं। यही बीजेपी की राज है, जहां एक तरफ धर्म का नाम इस्तेमाल करते हैं और दूसरी तरफ
अडानी का समर्थन करके, जहां देश की जनता परेशान होकर इस कोविड के समय में परेशान होकर तरस रहे थे। मेरे प्रिय साथी, ये मोदी जी की सौजन्य है कि अडानी जी दुनिया के सबसे दूसरे नंबर के अमीर बन गए। ये मोदी जी की सौजन्य है, ये बीजेपी की अमीरों की पक्ष की नीति है, जो आज हमारे देश में 1% लोगों के पास 40% हमारा देश का धन है। ये है बीजेपी। एक तरफ गरीबों को विभाजित करके, गरीबों को यूनिटी को तोड़कर, मजदूर किसानों की संघर्षों को दबाने का प्रयास करके उनका असल लक्ष्य है कि पूंजीवादी रास्ता के आधार पर हम कैसे अमीरों को और अमीर करें। त्रिपुरा में आपने देखा पिछले 5 साल क्या है रिकॉर्ड, क्या है त्रिपुरा का रिकॉर्ड। मुझे याद है 2018 के समय में यही त्रिपुरा में थी, गत নির্বাচনের সময় আমি ছিলাম। আমি শুনলাম ওরা বলছে একটা মিস কল দিয়ে দাও ভাই, মিস কলে প্রত্যেক বাড়ির নম্বর আমরা নোট করে নেব, প্রত্যেক বাড়ির ছেলে মেয়েদের আমরা এক বাড়িতে আমরা গ্যারান্টি করছি আমরা চাকরি দেব। মনে আছে আপনাদের কত মিসড কল হলো? ফ্রন্টের সময় আমাদের রেকর্ড ছিল পুরো দেশে মিনিমাম 88 ডেজ কাজের আমরা দিয়েছিলাম। বিজেপি মিসড কল কি হলো ভাই? আজকে সে মিসড কলের ব্যথা প্রত্যেক গ্রামীণ পরিবারের দুঃখতে দেখা যাচ্ছে, যেখানে 40 দিনের বেশি কাজ পাচ্ছে না। আজ কাজও যখন দিচ্ছে তার টাকা পাচ্ছে না। কেন পাচ্ছে না ভাই? ওইখানে বিজেপি যা মাফিয়া আছে, ওই কার্ড নিয়ে ওই বেতনের টাকা নিজে জেবে দিচ্ছে। সেটা আমরা জানি। বলেছিল সরকারি কর্মচারীদের 7th पे कमीशन देवे। हाय रे हाय भैया, कहाँ 7th पे कमीशन, कहाँ सरकारी कर्मचारी जो हमारे पास आंकड़े हैं हजारों की तादाद में जो सरकारी कर्मचारी नौकरी पे थे। ये सरकारी आंकड़े हैं 11,000 वो सरकारी कर्मचारियों की नौकरियां घट गए। टीचर में 20,000 टीचर्स आज त्रिपुरा की स्कूल्स में। आप लोग मेरी प्रिय महिलाएं, मेरी बहनें, कितने मुश्किल में आप अपने बच्चों को पढ़ाते हैं, लेकिन आज इस त्रिपुरा सरकार ने 20,000 की संख्या में टीचर की भर्ती न करके उनकी संख्या घटा दी। प्राइवेटाइज हो रहा है हर स्कूल। केरल को देखो, जहां हमारी सरकार है, ये एलडीएफ की सरकार है केरल के अंदर। एक समय त्रिपुरा था जो पढ़ाई लिखाई की संख्या में सबसे हाईएस्ट ग्रोथ मालिक सरकार की लेफ्ट फ्रंट गवर्नमेंट की नेतृत्व में लिटरेसी और पढ़ाई में त्रिपुरा का पूरे देश भर का सबसे अच्छा नंबर था। और आज स्कूल प्राइवेटाइज हो रहे हैं, टीचर्स की भर्ती नहीं हो रही है।
आज ये मिसाल है मेरे प्रिय साथियों, केरल का ये मिसाल है कि लोग प्राइवेट स्कूल को छोड़ छोड़कर गवर्नमेंट स्कूल में आ रहे हैं, क्योंकि केरल की ये लाल झंडा सरकार है जिसने गवर्नमेंट स्कूल्स का 1 नंबर स्मार्ट स्कूल बनाकर हमारे बच्चों की पढ़ाई को आगे बढ़ाया बगैर पैसे की, बगैर भ्रष्टाचार की। ये मॉडल है केरल की मॉडल, जो पिछले 5 साल में कोई प्राइवेटाइजेशन नहीं, हमने पेंशन को बढ़ाया, हमने एजुकेशन को बढ़ाया, हमने स्वास्थ्य की सुविधाओं को बढ़ाया। ये 5 साल जब केरल आगे बढ़ रहा था एलडीएफ में, ये त्रिपुरा पीछे घट रहा था बीजेपी की लीडरशिप में। ये है अंतर मेरे प्रिय साथी। আর আমি জানি যখন এই পলিসি হয়, যখন গুন্ডা বাহিনী, বাইক বাহিনী সব জায়গায় ঘুরে বেড়াচ্ছে, সরকার লাইসেন্স দিয়েছে, আমার মহিলাদের উপর কিভাবে অত্যাচার হয়েছে। আজকে ত্রিপুরার সবচেয়ে খারাপ রেকর্ড মহিলাদের যা অত্যাচার হচ্ছে। আর থানায় যদি যাও তখন এই বিজেপির গুন্ডা বাহিনী মহিলাদের পক্ষে নয়, অত্যাচারীদের পক্ষে গিয়ে দাঁড়িয়ে বলে আমরা ওদের জন্য আমরা এখানে এসেছি। এবার আমাদের লেফট ফ্রন্ট আমরা একটা ম্যানিফেস্টো ঠিক করেছি। আমরা বলেছি পরিষ্কারভাবে আমাদের ভোট দেবেন আপনি ত্রিপুরার জনগণের সামনে। আমরা বলেছি এই বিজেপি সরকার 1 লক্ষর বেশি যারা পেনশন পেত লেফট ফ্রন্টের আমলে ওদের নাম কেটে দিয়েছে। আমরা বলেছি আমাদের সরকার যদি হয় আমরা প্রত্যেক পেনশনধারী যার নাম কাটানো হয়েছে আমরা আবার ওদের পেনশন দেব। আমরা বলেছি পেনশন বাড়িয়ে দেব। আমরা বলেছি যারা 10,323 টিচার্স আছে যারা চাকরি থেকে বাদ গেল, আমরা গ্যারান্টি দিয়েছি আমরা প্রত্যেকের চাকরিকে বহাল করব। আমরা গ্যারান্টি দিয়েছি এই ওপিএস এর ব্যাপার, ওল্ড পেনশন স্কিম আমরা আবার নিয়ে আসবো, এইটা আমরা গ্যারান্টি করেছি। আমরা গ্যারান্টি করেছি 100 দিনের কাজ আমরা দিতাম, এবার 200 দিনের কাজের গ্যারান্টি আমরা বলছি। আমরা বলছি শহরে যা এমপ্লয়মেন্ট গ্যারান্টি স্কিম বিজেপি শেষ করে দিল, এটা আমরা গ্যারান্টি দিচ্ছি সরকার হবে আমরা আবার আরবান এমপ্লয়মেন্ট গ্যারান্টি স্কিমকে আমরা নিয়ে আসব। একটা পরিকল্পনা আছে, একটা দৃষ্টি আছে। ওই কেরালা মডেলকে সামনে রেখে কিভাবে ত্রিপুরাকে একটা বিকল্প নীতি দিয়ে আমরা কিভাবে এই নর্থ ইস্টের মধ্যে যা বিভাজিত নীতি ওরা তৈরি করছে তার বিরুদ্ধে দাঁড়িয়ে আমরা কিভাবে সরকার একটা প্রাথমিক দিকে জনগণের সরকারের নামে আমরা কিভাবে এগোতে পারি, এটা আমাদের স্বপ্ন। কিন্তু তার জন্য প্রথম দরকার হচ্ছে আমরা নিজের ভোট নিজে দেব। এই এলাকায় শুনলাম ভোট নিতে দেয়নি, যত ভোট হয়েছে এই এলাকায় ভোট দিতে দেয়নি। আমরা পরিষ্কার বলছি, আমাদের প্রার্থী আর আমাদের কমরেডরা পরিষ্কার বলেছে, আমিও এই কথা বলছি, এবার প্রত্যেক নাগরিক ত্রিপুরাতে নিজের ভোট নিজে দেবে, নিজের মত
এইটা আমরা গ্যারান্টি করছি, আমরা ইলেকশন কমিশনকে বলছি এইসব ড্রামাবাজি চলবে না, এইসব নাটকবাজি চলবে না। এটা আমাদের গণতান্ত্রিক অধিকার, আমাদের ভোটের অধিকার। এই ভোটের অধিকার তোমাদের রক্ষা করতে হবে। ইলেকশন কমিশন কিসের জন্য এখানে বসে আছো? আর যদি কোনো কমপ্লেন্ট হয়, যদি কেউ আপনাদের কাছে এসে কেউ যদি হুমকি দেয়, আমার প্রিয় ভাই বোনেরা, আপনারা মনে রাখবেন এটা আপনাদের অধিকার। আপনারা তখনই কমপ্লেন্ট করবেন, আমরা সেটা নিয়ে দেখব আমরা কিভাবে আপনাদের গণতান্ত্রিক অধিকারকে আপনাদের সাহসের ভিত্তিতে আমরা রক্ষা করব। এটা আমাদের গ্যারান্টি। अमित शाह এসেছেন এখানে, देशेर होम मिनिस्टर। আমি তো বলি अमित शाह का नाम थोड़ा बदल देना चाहिए। मैं तो समझती हूँ ये गाली गलौज मंत्री है, ये गृह मंत्री नहीं। गाली गलौज समझते हैं ना, ये गाली गलौज मंत्रालय के मंत्री है। जहां अमित शाह जाते हैं, मुंह खोलते हैं तो गाली निकलता है। यहां आए तो कम्युनिस्टों को बहुत गाली दिया, यहां आए तो चिपरा मोथा को बहुत गाली दी। हम कहते हैं अमित शाह जी, गाली गलौज मंत्री जी, ये गाली गलौज से अभी चिपरा की जनता दबने वाली नहीं है। आप अपना गाली गलौज लेकर गुजरात में चले जाओ, चिपरा में इस प्रकार की धमकी हुमकी, इस प्रकार का पैसा जो आप लोग फैला रहे हैं, ये चलेगा नहीं। इसलिए तैयारी रखो, तैयारी करो। इस बार आपके इलाके में ये माफिया राज जो है, आपका जो मौजूदा एमएलए है, क्या किया? इस पूरे इलाके को बर्बाद के अलावा क्या किया मैंने? हमारे पास जो प्रार्थी है, आपने सुना, माधव अधिकार का चैंपियन है, वकालत करते हैं, कानून भी समझते हैं, अधिकार भी समझते हैं, और आपके सामने उन्होंने शपथ लिया है कि आपकी सेवा में, अधिकारों की सेवा में वो लगेंगे। मुझे खुशी है कि इस इलाके में बीजेपी और हमारा कैंडिडेट का सीधा टक्कर है। सभी शक्तियों ने मिलकर ये तय किया है कि हमारा सबका समर्थन, सीपीएम का, लेफ्ट फ्रंट का, कांग्रेस का और दूसरी पार्टी का कोई यहाँ प्रार्थी नहीं है। इसलिए मेरे प्रिय साथियों, ये सुनहरा मौका है कि इस बार हम पलटकर, जवाब देकर, हम अपने साथी पुरुषोत्तम भाई को जिताकर इस इलाके की एकता को मजबूती के साथ, विकास को मजबूती के साथ हम लोग आगे लेकर जाएंगे। आइए मेरी प्रिय बहनों और भाइयों, एक साथ मिलकर हम शपथ ले। इस बार हमारा वोट जाएगा पुरुषोत्तम भाई को। आप जानते हैं इनका सिंबल है 3 मनुष्य, देखो, और सबसे बड़ी बात है इसमें 2 महिलाएं भी हैं। ये सबसे इम्पोर्टेंट है क्योंकि महिलाओं की शक्ति है जो एक बार फिर एक वैकल्पिक सरकार को इस त्रिपुरा में लेकर आएंगे। आप सब यहाँ आए, बहुत बहुत धन्यवाद। इनकलाब जिंदाबाद, हमारी जीत जिंदाबाद।